नमस्कार प्रणाम। कालू के एगो बात बतावे जाता नहीं, थोड़ा ध्यान से सुन हम लोग। बहुत बड़का एगो काम गड़बड़ हो गल बा। गड़बड़ ये बोल जे दो हम के दोस्त रहनी सन, दोनों दोस्त एगो चौक पर बैठनी सन। तो दोस्त कहलन जे ना हमारा बड़का होटल में घूमे चले के मन बा। तो पटना के एगो बड़का होटल रहे, तो कौन से चला जाए वही में खाई जाई पियल जाई, ठीक बा। तो कहलन दोस्त ठीक बा। हम बाहर से गए रहनी, रुपया हमारे लोग ढेर सारा रहे। दोस्त कहलन चलो आज अब आयल बड़ा बाहर से कमा के तो खर्चा करो। वही सन पटना के एगो बहुत बड़का होटल ले के बुक कॉलोनी। दोस्त यार के मोंगनी के खाना मिलल, खूब लगलन चापे, चापत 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 खूब चाप ले। हम खाना वाना खा लेनी, थोड़ा सा घूमे का मन कोई लोग पानी आवत तनका चाय के ऑर्डर देके पहले उनकरा लागल लेटरी पेपरवा जौन पढ़त रहनी, ठीक बा। आम ना देखलन ताव, ठीक बा। पेपरवे पर मार देलन पोटी कस के पूरा वो अपन काम के ये कह देलन। जब मैदान वैदान कह देलन पेपर पर, तब सोचलन बाप रे बाप अब होटल वाला तो देखी तो गाँव फाड़ दी, कोनो ना कोने कर सोल्यूशन करे के पड़ी। तो का कइलन पेपरों में लपेट उपेट के एगो देवाल का गाड़ी छोट चनी छेद रहे, वेंटिलेटर रहे, पंखा पूरा हड़हड़ा पंखा चलत रहे तेजी से, पंखा हड़हड़ा चलत रहे। तो सोचलन यही वेंटिलेटरवा में फेंक दी, दोनों मैदान कोई ले कौन पेपरवा में लपेट के दे। ओके बाद काबल नचा के फेंकता रहे, पहले पंखवा के जाकर ब्लेडवा में लाग पूरा देवालवा में खींच देलो। आवतन तो रूम तो पूरा सेंट के मारे पूछी मत, साफ आना दूध सेंट रूम देते रहे। तो कौन सन अब का कर जब होटल वाला पकड़ी तो बड़ी मार मारी। तो होटल वाला तो कहते ए यार ये तो काम गड़बड़ हो गल, बचाओ। तो कहनी ठीक बा। एगो मेस्तर का लोग फोन करनी सन एगो टॉयलेट के साफ करे के कितना रुपया लेबो। तो मेस्तर कहलक जब हम टॉयलेट साफ कर दे हैं 5000 रुपया चाहिए। ठीक बाबा साफ करो। तो आयल में सरवा तो पूछता उनकरा से हमरा दोस्तों से, ये भाई एगो बात बताओ, देवालवा में केंग चढ़ के हो गला। अब तो हम सुननी तो सोची में पड़ गई, ठीक बा। जिसमें सरवा के जवाब दी होटलवा से भागी। अगर ये वीडियो अच्छा तुमको सुख लगी तो थोड़ा सा चैनल के लाइक और सब्सक्राइब कर दी लोगन, और वीडियो के इंतजार करी लोगन। बहुत जल्दी दूसरा वीडियो लेके आवे वाला बानी।